पोस्टर दू टुकड़ा हो गए भाई। देखो भाई पोस्टर देखो, एक टुकड़ा ई बा पोस्टर के, आई एक टुकड़ा हई बा पोस्टर के, दू टुकड़ा पोस्टर हो गइल बा। आई पोस्टर कहाँ लगा रहा, ई पोस्टर हिया लगा रहा, ठीक बा। अभी का भइल बा का नहीं के भइल, आपस में का नहीं के भइल हम तो नहीं के मालूम भाई, लेकिन ई जे भी काम कइले बा गलत कइले बा, बिल्कुल गलत काम कइले बा। ई पोस्टर फाड़ले के बाद अब टाटी फाड़ले वाला है ना, टाटी दिखाओ तनी। पोस्टर फाड़ के टाटी फाड़ दिल बड़लो, गिर गए लो। देखो टाटी फाड़ दिल बड़लो, पोस्टर फाड़ने के बाद ई टाटी कहाँ फाड़ले बड़लो। हाँ हाँ अच्छा सुनो, हम जानते नहीं कहा टाटी फाड़ले बड़लो। ऐसे जौन पहले मैच भइल नु तो उ जौन गाना बजाना बुझाए हमरा यही में रखत रहे। तो हाँ पहिल के गाना बजाना के जौन डीजे वगैरह सामान रहे जो, हाँ यही में रखाई रही। तो उ पोस्टर वगैरह फाड़ के आ सोचले वही लोग कि डीजे वगैरह यही में बा निकाल लेवे, तो ओकरा वजह से फरले बाड़ो। आई गांव के लोग के काम हमारे के बुझाते, ऐसे ही गांव के लोग का मालूम बा कि डीजे आ माइक कोई दूसरे जगह रखा था। ये दूसर गांव के काम हो कि ओकरा पता नहीं के वही से टाटी तुले बा। बेचारा रोजा रमजान के दिन में सवेरे से अपन अभी मेहनत करते लो, एक जिम्मेदारी के भाई टाटी पूरा है ना, टाटी पूरा झूल गए रहते रहे, पूरा गिर गया टाटी। ऊपर से पाल जौन हो बा पाल चढ़े बाड़ो वो फाड़ दिल बाड़ो। अब बताओ हम पूरे चाहते नहीं कि ई काम गलत भइल बा कि ना भाई। मैच आपसी के बात है भाई, मैच में जौन भइल जौन गइल गाल गलोच चाहे जौन भी धोखाधड़ी चाहे जो भी मतलब मैच में भइल वो मैचे में रह गइल। और बात फील्ड तक आ गइल भाई पोस्टर फाड़ के हई टाटी फाड़ के ई तक काम गलत हो भइल भाई। हम भाई बात से सहमत नहीं की, जे भी काम कइले बा गलत काम कइले बा इतना ना करे के चाहिए भाई। पोस्टर इतना अच्छा है, यही पर टांग रहे है पोस्टर पर, दिखाओ भाई पोस्टर टांग रहे, पोस्टर फाड़ दिल बाड़ो, दू टुकड़ा कर दिल बाड़ो पोस्टर के, दू टुकड़ा पोस्टर कर दिल बाड़ो। जे भी कइले भाई गलत काम कइले बा, मैच वगैरह लेके कइले होई चाहे आपसी बवाद में कइले होई, गलत काम है भाई। तो ई हम हाँ भाई अगर तनी के भाई कौन भी ए तरह के बात रहे तो सामने बोले के चाहिए भाई कि ए तरह तनी मैच खिलाओ तो लगन तो हम ना खेले जाएम, चाहे हई कर देम चाहे हव कर देम। अब वो कितना आदमी ताकतवर बा कि पोस्टर फाड़ दिल बा। अगर ओकरा में अच्छा ताकत रही, मजबूत रही, स्ट्रांग रही, ज्यादा मजबूत रही तो टाटी तो ना फाड़ित, पोस्टर तो ना फाड़ित, सामने से कुछ बोलित का भाई, सामने से बोलित कुछ। लेकिन भाई हम आपसी बवाद में कुछ नहीं बोले के चाहत, जे भी काम कइले बा गलत कइले बा। मैच होत लो अच्छा, रोजा रमजान में अपन जे भी आवत लो अच्छा टाइम पास होत लो एक तरफ से, ऐसे कि बहुत ही लोग आवत लो यहाँ से आजू बाजू के लोग आवत लो देखत लो। जे भी कइले बा गलत कइले भाई, ऐसे ना करे के चाहिए। आखिर हमने मैच खेलनी सब देखने से कैसे हालत बा तो वीडियो बना लेनी हो। तो